بازار میں تھا تو حضرت نے فرمایا وہ جو فقیر جا رہا ہے نا طارق، اس کو لے آ۔ فقیر کے پاس تھی دھونی ایسی، اس میں ہرمل وغیرہ ڈالتا تھا، ایسی دھونی دیتا تھا، دکاندار اس کو پیسے دیتے تھے، ایک ڈبہ تھا اس میں ڈال دیتے تھے۔ میں نے کہا کہ میرے حضرت نے آپ کو بلایا ہے۔ آیا نا، جب دیکھا دور سے، کہنے نا، میں نے اس کا ہاتھ پکڑ لیا، میں نے کہا آ جاؤ، زبردستی اس کو لے آیا۔ حضرت اس کو ہاتھ دیں، ہاتھ ملا، وہ ہاتھ نہ ملا۔ آخر اس کا ہاتھ پکڑ کے حضرت کے ہاتھ میں دیا، حضرت نے ایسے ہاتھ کیا، کہا جا، روئے اللہ کے واسطے معاف کر دیں۔ اب سننے والے کو کیا پتا کہ ہوا کیا ہے۔ مجھے حضرت نے فرمایا کہ اس کو لے آ، میں لے آیا۔ آپ نے ہاتھ پکڑا، اس کا ہاتھ ایسے جھٹکا دیا اور کہا جا، کہا آئندہ نہیں کروں گا، زاریاں زور۔ فرمایا یہ لوگوں کی دکانیں باندھ رہا تھا کالے جادو کے ذریعے، جو اس کو پیسے دیتا تھا ٹھیک، جو نہیں دیتا تھا اس کی دکان باندھ رہا تھا کالے جادو کے ذریعے۔ میں نے دیکھا یہ نظریں کہاں سے آئی تھی؟ سوال ان نظروں کا ہے، یہ نظریں کہاں سے آئی تھی؟ اس درویش کے پاس جو نظریں آئی تھیں، جو میرے پاس نہیں تھیں، ان کو کہاں سے ملی تھی؟ ان کو کہاں سے ملی تھی؟ اور واپس نہیں دیا اس کو، تو لوگوں کو تباہی اور بربادی کی طرف لے جا رہا، لوگوں کا نقصان کر رہا۔ نماز کے اس کا سانس بہت لمبا تھا، راگ کو کھینچتا تھا، بہت لمبا سانس تھا۔ میں چھوٹا سا ہوگا، کوئی 7-8 سال کا، ہمارے ساتھ ایک شیخ صاحب تھے، انہوں نے پہلے بیٹے کی شادی کی تو بہت اہتمام کیا، اس کو بلوایا، وہ بڑا مہنگا گویا تھا، اس کو بلوایا تو بندے کٹھے تھے، میں بھی پہنچ گیا دیکھنے کے لیے۔ مجھے آج بھی تھوڑا سا یاد ہے کہ اس نے جو ہاں کہا نا، ہاں ہاں ہاں، یعنی ہاں کہتے ہوئے سننے والوں کا دم گھٹنے لگا، نہ اس کے چہرے پہ کوئی رگیں پھولی، نہ کچھ ہوا، اور وہ ہاں کہہ رہا تھا۔ اس نے اتنے سانس کی مشق کی تھی، اس کی سانس کی مشقیں فنا ہو گئیں۔ تیری نظروں کی مشقوں میں فنا نہیں ہے، بقا ہے۔ اس کی سانس کی مشقوں میں کچھ نہیں، چند روپے تھے، وہ بھی برکت والے کبھی نہیں ہوتے، ہمیشہ خالی ہوتے ہیں، اور تیری نظروں کی مشقوں میں اللہ کی محبت اور عطا اور عنایت ہے، اور وہ رزق لافانی ہے، اور وہ سرمدی اور جاویدانی زندگی ہے جو قیامت تک تیری اور تیری نسلوں میں چلے گی۔ اس مشق کو کر، اس مشق کو کر۔ سورۃ الہاکم التکاثر کی تفسیر بتاؤں آج آپ کو۔ الہاکم التکاثر حتی زرتم المقابر، ایسا بھولا حتی کہ قبروں میں چلا گیا۔ اور میں یہ جو الہاکم التکاثر ہے، الہاکم التکاثر، یہ سارا نظروں پہ ہے۔ اس کی تفسیر بیان کر رہا ہوں، یہ سارا نظروں پہ ہے کہ جس بندے نے نظر پہ محنت نہ کی، نظر پہ محنت نہ کی، اس سے 3 چیزیں چھنیں گی۔ ایک عمر کی برکت ختم ہو جائے گی، ایک رزق کی برکت ختم ہو جائے گی، ایک صحت کی برکت ختم ہو جائے گی۔ عمر، رزق، صحت، عمر، رزق، صحت، یہ 3 چیزوں کی برکت اس کی زندگی سے چھن جائے گی۔ اور جو نماز میں نظروں پہ محنت کرے گا، اس کی عمر میں برکت، اس کے رزق میں برکت، اس کی صحت میں برکت ہوگی۔ جو نماز میں نظروں پہ محنت کرے گا، جو نماز میں نظروں پہ مشق کرے گا، محنت کی مشق کرے گا، مشق کرے گا، مشق کرے گا، مشق کرے گا، اللہ اس کو یہ 3 چیزیں عطا فرمائے گا۔ حضرت اجمیری رحمت اللہ علیہ، خواجہ معین الدین چشتی اجمیری رحمت اللہ علیہ، انہوں نے زندگی ساری گزار دی محنت کرتے ہوئے۔ حضرت پیر علی حجویری داتا صاحب رحمت اللہ علیہ، انہوں نے زندگی ساری گزار دی نماز میں نظروں پہ محنت کرتے کرتے، نماز میں نظروں پہ محنت کرتے کرتے۔ ہائے کیا لوگ تھے، کیا لوگ تھے، کیا ہستیاں تھیں۔ اور کتنا گھاٹے کا کام ہے کہ آج کا نظام اس بات کو بیان ہی نہیں کر رہا۔ میرے خیال میں کتنے لوگ ہیں جنہوں نے زندگی میں پہلی دفعہ سنا ہے، پہلی دفعہ سنا، پہلی دفعہ سنا
ये भी कोई अमल है, ये भी कोई जिंदगी है, इसमें भी मेहनत की जाती है। ये तो आज तक सुनी ही नहीं। अच्छा, ये कश्फुल महजूब इसलिए है, ये जो हजरत अजमेरी के बारे में सुनते कि 90 लाख लोगों को मुसलमान किया, उनकी नजरों में यह तासीर अब समझ आई कहां से थी, अब समझ आई कि आई कहां से थी। और ये जो सुना है कि आखिरी वक्त में कलमा नसीब होता है, अच्छा, इस नमाज के अंदर की नजरों की मश्क की वजह से और कश्फ की दुनिया खुल जाती है, निजाम आलम खुल जाता है, कायनात के राज इसके सामने आम हो जाते हैं। अल्लाह पाक इसके सामने जमीन को शीशा बना देता है और जमीन के नीचे जितने भी खजाने हैं, जितने भी दफीने हैं, ये सारे इसकी आंखों के सामने आ जाते हैं। हाँ, ये ऐसे नहीं है। नमाज के अंदर नजरों पे मेहनत मेहनत मेहनत, नमाज के अंदर नजरों पे मेहनत करते करते एक वक्त ऐसा आता है, दिल इसका ऐसा शख्स का दिल क्या बनता है, बस इसके दिल के अंदर का नूर नजरों के जरिए, फिर चेहरे के जरिए, फिर कुरान का आप निजाम उठाएं जरा। कुरान ने सबसे पहले नजरों को बयान किया, फिर शर्मगाहों को बयान किया। कुल यकुस्सुना बिअब्सारिहिम व यह, हाँ, नजरों को बयान किया है कुरान ने सबसे पहले। नजरों पे मेहनत, नमाज के अंदर जमाना नजरें, और वो नूर फिर आप सारा जमा कर रहे हैं, नूर जमा कर रहे हैं, अनवारात जमा कर रहे हैं, और जो हैरत अंगेज कायनात का तिलिस्माती निजाम है वो आप जमा कर रहे हैं। फिर जो शख्स नमाज में, अब अगला मोती भी सुन ले, जो नमाज में नजरों पे मेहनत करेगा, उसकी नींद तनाम आईनी वला तनाम कल्बी, उसकी आंखें सोती हैं, दिल नहीं सोता, पर वह आंखें बंद करेगा। उल्टी ही चाल चलते हैं दीवान गाने इश्क, आंखों को बंद करते हैं दीदार के लिए। वो सिर्फ आंखें ऐसे बंद होंगी, कुल्ल यौमिन हुआ फी शान, उसकी तो आंखें बंद होंगी, उसकी आंखों को रब वो दीदार अता करेगा, वो जलवे अता करेगा, वो निजाम अता करेगा। सुनने वाला कहेगा ये दीवाना हमें भी कर रहे, खुद भी दीवाने हैं, कहां की दुकानदारी तुमने शुरू की है, कहां क्या कर रहे हो। फिर ये किसी सहबे मजार पे आंखें बंद करेगा, और आंखें बंद करना भी जरूरी नहीं है, क्योंकि इसने आंखों की मशक कर करके वो पा लिया कि जागती आंखों से कायनात के जलवे और सहबे कब्र की कैफियतें और ये निजाम देखेगा। जो आहले कश्फ का विरता है, जो आहले कश्फ की तरतीब है, फिर यही बंदा होगा बाजार में जाते ही आंखों से देख के बंदा कहेगा ओहो यहां तो सारे जानवर हैं, कुत्ते और खिंजीर हैं, जिनको कुरान कहता है उलाइका कल अनाम बल हुम अज़ल, ये वो हैं सारे। फिर यही होगा जिसकी नजरें देख लेंगी ये जादूगर है। बाजार में था तो हजरत ने फरमाया वो फकीर जा रहा है ना तारिक, उसको ले आ। फकीर के पास थी धुनी ऐसी, उसमें हरमल वगैरह डालता था, ऐसी धुनी देता था। दुकानदार उसको पैसे देते थे, एक डब्बा था उसमें डाल देते थे। मैंने कहा कि मेरे हजरत ने आपको बुलाया है। आया ना, जब देखा दूर से, कहे ना, मैंने उसका हाथ पकड़ लिया, मैंने कहा आ जाओ, जबरदस्ती उसको ले आया। हजरत उसको हाथ दे, हाथ मिला, वो हाथ ना मिला। आखिर उसका हाथ पकड़ के हजरत के हाथ में दिया। हजरत ने ऐसे हाथ किया, कहा जा रोए अल्लाह के वास्ते माफ कर दे। अब सुनने वाले को क्या पता कि हुआ क्या है। मुझे हजरत ने फरमाया कि उसको ले आ, मैं ले आया। आपने हाथ पकड़ा, उसका हाथ ऐसे झटका दिया और कहा जा, कहा आइंदा नहीं करूंगा, जारियां जोर। फरमाया ये लोगों की दुकानें बांध रहा था काले जादू के जरिए, जो इसको पैसे देता था ठीक, जो नहीं देता था उसकी दुकान बांध रहा था काले जादू के जरिए। मैंने देखा ये नजरें कहां से आई थी।
सवाल इन नजरों का है। ये नजरें कहां से आई थी? उस प्रवेश के बाद जो नजरें आई थी, जो मेरे पास नहीं थी, उनको कहां से मिली थी? उनको कहां से मिली थी? और वापस नहीं दिया उसको, तो लोगों को तबाही और बर्बादी की तरफ ले जा रहा, लोगों का नुकसान कर रहा। नमाज के अंदर जिसने नजरों का चिल्ला करना है, कहा जी इसका चिल्ला पानी में खड़े होके होगा, इसका चिल्ला गार में होगा, इसका चिल्ला पहाड़ में होगा, इसका चिल्ला दो चादरों में होगा, और इसका चिल्ला नमाज के अंदर ही नजरों का चिल्ला होगा। जो इसका आमिल कामिल बनना चाहता है, नजरों का आमिल कामिल बनना चाहता है, नमाज के अंदर मश्क शुरू करते हैं। अभी रमजान नहीं गया, अभी बहुत सारे रोजे हैं, आज से शुरू और अभी से शुरू करते हैं। नमाज के अंदर की मश्क अभी से और आज से शुरू करते हैं। वो ऐसा और ऐसा निजाम और ऐसा करम और ऐसी अता और ऐसी हैरत अंगेज दुनिया इंसान सोच नहीं सकता। अल्लाह से खोलेगा। देखो, अल्लाह किसी का ना मेहनत को ज़ाय नहीं करता, अल्लाह किसी की कोशिश को ज़ाय नहीं करता। अल्लाह किसी की मेहनत और कोशिश को ला युज़ियो अजरल मुहसिन, मैं नहीं ज़ाय करूंगा। हम कोशिश करें और अल्लाह ज़ाय कर दे, ऐसा मुमकिन नहीं है। और अल्लाह पाक फिर इसको गैब से सुझाएगा, इसके दिल की आंखें खोलेंगी, इसके चेहरे की आंखें खोलेंगी, और इसके सामने से जो पर्दे जिनको हिजाब कहते हैं वो हटेंगे, और ये अल्लाह की मज़ाहिर को, मनाजिर को, कुदरत को, फितरत को और कुदरत रब्बी को जागती आंखों से देखेगा। मश्क तो कर, मेहनत तो कर, तवज्जो तो कर, मौका मौजूद है। नमाज, रमजान, तरावी, ये मौका मौजूद है। इस मौके से फायदा उठा। मयस्सर है, मयस्सर को मुअस्सर बना, मौका मौजूद है। और सारी जिंदगी मेहनत करता रहे, करता रहे, करता रहे। और अगर किसी की नजर देख इधर उधर उठ रही है, बदगुमानी ना करना बता दो, क्या पता उसने अपनी नजर को इतना मजबूत कर लिया हो कि उसकी नजर उठी भी है तो वो अल्लाह से मिला हुआ है। यूफोन 4G की सुपर 5 ऑफर लगाएगा एक और इस्तेमाल करेंगे 5। तो अभी ऑफर सब्सक्राइब करो और शेयर करो। किसी के बारे में बदगुमानी ना करना, किसी के बारे में बदगुमानी। मैं एक उस्ताद था बहुत पुराना, उसके साथ एक मैं बस में हम थे, बड़ी मुश्किल से खड़ी होने की जगह मिली। वो उस्ताद खुद उस्तादों का उस्ताद था, ड्राइवरों का उस्ताद था। कहने लगा वाह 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 वाह। मैं कहा क्या हुआ वाह वाह? कहने लगा जिस अंदाज से ये बस चला रहा है ना, कमाल है। अब वो फन को पता था, साहिब फन का, मुझे क्या पता। वो खुद फनकार था, फन का फनकार था। और वो अगला उस्ताद जो है, वो जो चला रहा था 72 सीटर बस को, वो उससे बड़ा फनकार था। और ये वाह वाह कर रहा था, कहा कमाल है, बस चला रहा है, क्या चला रहा है। साहिब फन ही फन को जानता है, जौहरी ही जानता है हीरे को। अगर कोई बंदा हमारी नजरों में है, हम देखते हैं कि उसकी नजर, तो हमें उसके बारे में बदगुमानी नहीं करनी चाहिए कि देखें ये इसकी नजर उधर जा रही है, उधर जा रही है, क्या पता वह इन्हीं नजरों में अल्लाह के साथ जुड़ा हुआ हो, क्या खबर। मैं तो अपनी फिक्र करूं, मैं तो अपनी मेहनत करूं, मैं तो अपनी मश्क करूं, मैं तो अपना एहसास करूं। बहुत अनोखा मौजू है, शायद जिंदगी में मैंने पहली दफा बयान किया। बहुत अहम मौजू है, और इस अहम मौजू पे अहम तरीन तवज्जो चाहिए, इस अहम मौजू पे अहम तरीन निगाह चाहिए। इस अहम मौजू को बहुत अहमियत दें, बहुत अहमियत दें, और अहमियत देते जाएंगे, कायनात खुलती चली जाएगी, निजाम आलम, बरकतें। मेरे पास एक साहब आए, मेरे पास एक साहब आए, मुझसे कहने लगे रोजी रोजगार कारोबार बहुत परेशान हाल है, हद से ज्यादा परेशान हूं, हद से ज्यादा, मैं बहुत परेशान हूं। मैंने कहा नमाज के अंदर नजरों पे मेहनत कर, तेरा कारोबार ठीक हो जाएगा, तेरे रिस्क ठीक हो जाएगा, तेरी दौलत तू मालदार हो जाएगा। वो मुझे हैरान होकर देखे, ये कैसे मुमकिन है।
मैंने कहने लगे जी आपको सुना है वजीफा देते हैं। हाँ, मैंने कहा ये वजीफा तो है, कर ले। बड़ी मुश्किल से मैंने उसको यकीन दिलाया, बड़ी मेहनत की। तो कारोबार बढ़ाना चाहता है, रिस्क बढ़ाना चाहता है, कर्जे उतारना चाहता है, दुकान पे रौनक मेला चाहता है, ग्राहक चाहता है, बच्चों की रोजी रोटी चाहता है, अपनी वुसअत चाहता है, हाथ कुशादा चाहता है, जेब भरी चाहता है, तो कोई हर्ज नहीं। नमाज के अंदर नजरों पे मेहनत कर और कुछ महीने मेहनत कर। मैंने उनसे कहा, मैंने कहा कुछ महीने मेहनत कर, कुछ महीने मेहनत करके फिर मेरे पास आके बताना। और वो कुछ महीने मेहनत की उसने और फिर आके बताया, कहा आपका नुस्खा तीर है, और वाकई लगा है, जाके तीर है, ये अल्फाज, और वाकई जाके लगा और निशाने पे लगा। इन नजरों पे, नमाज के अंदर नजरों पे से जो खुशहाली के दरवाजे खुलते हैं, जो बख्त के दरवाजे खुलते हैं, जो तख्त के दरवाजे खुलते हैं, जो इज्जतों के दरवाजे खुलते हैं, जो वुसअतों के दरवाजे खुलते हैं, और जो अता और बरकत के दरवाजे खुलते हैं, ये फिर बाद में समझ आएंगे जब आपके सामने खुलेंगे इंशाअल्लाह। जब खुलेंगे ना, कहना कि फकीर ने सच कहा था। खुलते हैं दरवाजे, खुलते हैं, कैसे ना खुले दरवाजे, कैसे ना खुले दरवाजे, खुलते हैं दरवाजे, खुलते हैं दरवाजे, खुलते हैं। कौन खुलवाना चाहेगा? हाथ खड़ा नहीं, हाथ खड़ा नहीं, ना नारे ना हाथ। तस्बीह खाने में ये नहीं है नारे मारे, नारे मार, झोली झाड़, वो गया और वो गया, सड़कें बुला की, नारे मारे, बादशाहों को बुरा भला कहा, फलां को यूं कहा। ना, हमारे लिए सब चंगे, सब अच्छे, सबकी खैर, सबका भला। क्या फैसला किया? हाँ जी, वक्त खुशहाली चाहते हैं तो वे नमाज के अंदर नजरों पे मेहनत करें। मैं भी आज के बाद फैसला करता हूं, मैं करने की कोशिश शुरू करूंगा, आप भी शुरू कर दें, ठीक है ना? आज हमारा हर्फ खा है, खा है, और कुरान पाक में 2482 मरतबा आया है, और इसकी तासीर, इसके कमालात, इसके बरक़ात कुरान में बहुत ज्यादा है। और बड़ी बड़ी हस्तियों ने अपनी किताबों में इस हर्फ खा के बहुत फायदे लिखे हैं, बहुत नफे लिखे हैं, और बहुत तासीर लिखी है। तो खा पढ़ते हुए अपनी हाजात, अपनी मुरादें इस नक्श पे लिखें। और बावाज़ बुलंद खा खा भी पढ़े, खा खा खा।
آمین۔ مجرمانہ حاضری، اللہ کو اپنی حالت بتانی ہے کہ اللہ مجھ سے بڑا کوئی مجرم ہے ہی نہیں، اور اسی وجہ سے میں مصیبتوں، پریشانیوں، تکلیفوں میں ہوں۔ اور پھر جو لفظ ہیں یہ لفظ ہیں، ان لفظوں کے اندر بڑی طاقت ہے۔ تو اس سے پہلے تونگری کشکول کا عمل کریں گے انشاءاللہ۔ یہ وہ گٹھلیاں ہیں جن پہ لاکھوں کروڑوں درود، سلام، تسبیح، ذکر، کلمہ، سورۃ اخلاص، اعمال، اور 45 دفعہ پورے یقین کے ساتھ، پورے درد کے ساتھ، پورے جذبے کے ساتھ بائیں ہاتھ پہ یہ رکھیں گے اور دائیں ہاتھ پہ 45 بار یا قادرو یا نافعو، پورے جذبے کے ساتھ۔ اور اس کو انفرادی طور پہ 24 گھنٹوں میں 7 بار مسلسل عمل کرتے بھی رہیں گے، یہ کشکول کا عمل۔ تو پورے توجہ دھیان سے ڈوب کے ڈوب کے ڈوب کے پوری یکسوئی کے ساتھ، پورے دھیان کے ساتھ ڈوب کے 45 بار پڑھیں گے، یا قادرو یا نافعو۔ آج ہماری تیسرا دن ہے اور 11 دن کا بھی آخری دن ہے۔ آپ کو یاد ہے جو 11 دن ہم نے اللہم اغفر لی والی دعا کا ورد کیا ہے، کس نے کتنا کیا ہے؟ بولے جو کیا وہ ضرور بتائیں، جو نہیں کیا ہرگز نہ بتائیں، جو کیا اور جتنا کیا وہ بتائیں۔ بولے 8,500 کل 10,000 19,000 49,500 19,000 20,000 40,000۔ بس یہ ایک کونے سے میں نے پوچھا ہے، آپ سب نے کیا ہے اور بہت کیا ہے۔ اس کا مطلب ہے کہ یہ وظیفہ لاکھوں سے زیادہ ہوا ہے، لاکھوں سے زیادہ مجربانہ حاضری ہوگی۔ اور اس کے بعد پھر اس وظیفے کو، آج اس کا تیسرا دن بھی ہے اور ادھر تیسرا دن ہے اور ادھر آج 11واں دن ہے۔ اللہم بسمک کہف کتمیر، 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 اللہم بسمک کہف، اللہم بسمک کہف کتمیر، اللہم بسمک کہف، اللہم بسمک کہف کتمیر، اللہم بسمک۔ آمین۔ اس عمل کے اختتام سے پہلے
اپنی یوٹیوب چینل، اپنی میگزین کو بہت زیادہ پھیلائیں. مخلوق خدا بہت سی ایسی ہے جو اردو نہیں جانتی، اور 11ویں اور 12ویں رات میں بہت پیکج، بہت بابرکت عمل الحمدللہ ہو رہے.